राम जी के पूजा करी ले, लेकिन राम जी के बाबूजी के पूजा ना करी ना काहे करे। हमने के कृष्ण जी के पूजा करी ले, लेकिन कृष्ण जी के बाबूजी के पूजा ना करी ले। एह पर विचार करिए आखिर का है कारण है। व्यास जी ध्यान दे। आ देवो में देव महादेव जी के परिवार कैसन हो? कैसा? शंकर भगवान के परिवार कैसन हो? कैसा? शंकर भगवान के परिवार से पूरा भारतवर्ष के हर जाति के लोग के सीखे के चाहिए हाँ कि अनेकता में एकता कैसे। शंकर भगवान के परिवार में सबका के पूजा होला कैसे? शंकर भगवान के सवारी बसहा बैल, बैलों के पूजा होला। मैया पार्वती के सवारी बाघ, बघों के पूजा होला। बबुआ गणेश उनकर सवारी मूस, जहाँ देखेगा बिल जहाँ जाएगा घूस। यही से बाबा अपना बिल बचा के पूजा होला। शंकर भगवान के लड़का कार्तिक जी, कार्तिक जी का पूजा होला तो उनकर सवारी मोर, मोरवो के पूजा होला। शंकर भगवान के एगो बेटी बाड़ी जकरा नाम है अशोक सुंदरी, उनको का पूजा होला। शंकर भगवान के पुतो रिधि सिद्धि, उनको का पूजा होला। शंकर भगवान के पुतो छठी मैया, छठी मैया के पूजा होला। एक और मतलब कि यह परिवार आदरणीय है, वंदनीय है, अस्मरणीय है, अग्रगण्य है। आ यही परिवार में दो तीन गो लेढ़ा पैदा ले लस जकर पूजा ना होला। तीनों झारंगा तीनों जैसे में जलंधर, अंधकासुर, एगो भावासुर, तीनों जलंधर तीनों झारंगा। नचनिया से आग्रह करम कि यदि रेडी बाड़ू आ जाइला के काम बा या अपन घर के कार्यक्रम। मिस पूजा जी कॉमन स्टेज लड़का जाके गणेश भगवान के दुआरी पर कहता, बड़ा गो सुंदर लय आई रहे। अरे कि तुझको ना अरे देखूं तो जी बनाता है, देख तुझको दिल को मेरा चैन आता है। हालांकि अरवा सब बाबा के देखते बाने, बाबा के देखम तो कोनो चीज फायदा होखे चाहे ना होखे, लेकिन जकर भैंस के बच्चा मर गइल होई वो भैंस जरूर पहना जाए। काहे रनिंग ले लो। हमारा वकील साहनी व्यास जी के परम शिष्य गौतम शर्मा जी की तरफ से बहुत रुपया का पुरस्कार, हार्दिक हार्दिक अभिनंदन। दे दो धरा देता नहीं।
ले लो हो बड़ा हो जय हो लड़का कहत कि ए बाबा आहा तनी बहरी चल जा पूजा आवा आवा जगह ढेरे बा तनी तनी फर्क है तनी तनी काला बिखरा अरे हाथिया के तनी यही जा से हट जाए ना हो जा साइड करा गले में वाला कहतवा धर लो अरे बेंचो अरे ई पोटला वही जा से हट जाए जी अरे की बेटा हल अरे पूजा बाबा अरे की बेटा हो सभा में वो लावता आवा तनी अब चैता बन